नमस्कार। नमस्कार साहब। हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो SPG 02 vlog video में घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज अपने हाथे मेहमान है गुमनाराम जी। तो सबसे पहला तो गुमनाराम जी, आपरो बहुत बहुत स्वागत है सा। अरे सा। बीजो गुमनाराम जी? ठीक है, राम बढ़िया। हाँ, तबीयत पाणी की करे? ठीक है सर। बाकी सब बढ़िया है? हाँ। हाँ, है। हाँ, सर्दी बीजी केड़ी पड़े? थोड़ी सर्दी री मौसम ज्यादा है। तो थोड़ी यूं शरीर कदी कदी वो महसूस होवे नी। हाँ, अठीने तो बुढ़ापो, अठीने वे सर्दी रो मौसम। हाँ। बहुत दोरो है, बूढ़ियों रो तो बैरी है हियाळो, है नी? अरे कह दियो नी। एन गुमना जी, अण समय में थोड़ा बूढ़िया हला जावे हमें। जाणे तो मैं की है कि धके बूढ़िया कई तो गया परा। एन अभी ये लारे कोई थोड़ा घणा रिया है। ओ में हियाळो लागो, सालीसो लागो, बाद रे मो आज फलाणी जगह गया परा, न आज उठे गया परा, घणा हुणो कोन। घणा, घणा, मैंने जड़े अड़ पड़्या। हियाळो तो बूढ़ियो रो बैरी है, देखो सा, सर्दी रो मौसम है। एन बूढ़ियो रो थोड़ो ध्यान राखजो, ओढ़ने दो दो गुदड़ा देजो सा। बूढ़ा माइत है, बूढ़ी मूर्तियों है। हवे। दर्शन करना ही जांदा पड़े सा। भाई सेवा होवे तो माइत री तो एड़ी तो हाँ, भली जे। हाँ। तो गुमनाराम जी, आज अपने भाईसणों ने एक बहुत अच्छी बात सुणा दो। अरे सुणा दो सा, सुणो आज। आपने मौको मिलो आज। तो गुमनाराम जी, पहला री टाइम री एक कोई बात है। अरे। हमें तो जटे भी लोग जावे उठे साधन घणा ही है। हाँ। पहले री टाइम रे में साधन इतना होता कोनी। साधन नी होता जणो मिनख पैदल बेवता, पुटाकड़े व्यवहार, मतलब व्यापार करता। अरे। पुटाकड़े व्यापार होतो। हाँ, कोई साधन होई कोनी। हाँ। मोरों माथे कोई माल पाणी बेचता जका बांध लेता। एन बो ए जको गांव गांव घर घर फिरन बेचता। हाँ। तो आगे कोई पहला री टाइम री बात है। अरे। एक कोई गांव धणिया, गांव ठाकर हा। गांव ठाकर आज कई है, गांव रे मो छोटो मोटो काम पड़तो नी। हवे। जणो गांव ठाकरों ने बुलावता। हाँ, चलतो जाणो। हाँ, कोई भी भले ब्याव शादी हो, छोटो मोटो कोई काम होतो, कनी एडो होतो, हवे। सब हूँ पहला ठाकरों ने हेलो करो। हवे, बोने बुलावता। हाँ, बोने बुलाओ ने पछे आप कोई बात करो। मिनखों में अपणायत ही। हवे। प्रेम हो। प्रेम हो, प्रेम। एन लोग कहूँ है, मिनख मिनख रे वास्ते तरसतो। एन हमें तो आप जाणो, एक टेक्निकल जमानो है। तो घर में चार पांच जणों रो परिवार है, वारे कनी अलग-अलग फोन लेवड़ावे, बे आपस में बातों को करे। अरे, बोरे बणती कोनी। एन थोरे जेड़ा बूढ़िया बड़े अडीक राखे, मोरे कने आन महूं बातों करी, तई करी। ना। फोन ही पूरो को पड़े, करो तई करो, थोरे कने बताओ। बोरे बे आवे के मने तो टाइम आपको मिले। टाइम मिले को मने बात। हमें रीलों देखो, थोरे कने बातों करो। सही बात। एड़ो समय आयो, देखो। समय आयो सा। तो एक समय कहूँ होयो, कोण गांव रे मो कोई काल दुकाल पड़्यो। हवे। गांव रे मो काल दुकाल पड़्यो। आप जाणो धान पाको नी। काल ही गुमना जी तीन प्रकार रो पड़े। हवे। एक एड़ो काल पड़े, जिने मो तो न तो पाणी मिले, हाँ, नी अन्न मिले। नी अन्न मिले, बूटी न जको कूसो मिले। हाँ, बूटी पैंतालो पड़े। एन भयंकर काल पड़ जावे। अरे। एक काल एड़ो पड़े जिने मो पाणी मिले, सारो ही मिल जावे, हवे। पण धान को हाथ आवे। हाँ, अनाज को मिले। हाँ। लार दो वस्तु मिले। एक एड़ो ही काल पड़े, धान ही मिल जावे, पण पाणी को मिले नी, क्योंकि थोड़ो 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 झिम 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 बरसात बरे, धान तो हगड़ो पाक जावे, पण आपणे निवारणे में पाणी खाली आवे कोनी। हाँ। टांका खाली पड़्या रे, बोलो कई करो। हाँ। तो देखो गांव रे मो काल पड़्यो, अठी अठी लोग हैंग मालवे जावण। मालवो कटे आवड़ो है? मध्य प्रदेश रे। एने आपणे भारत रो कालजो है, 12 मास उठे हरियाली रेवे। हाँ, हाँ। ज्यों आबू जी री माथे रेवे ज्यों। ज्यों। पाणी है सा। हाँ, मिनख मालवे जावण ढूका, आपो आप रे हैंग बीर हुया। गांव धणिया ठाकर हा। एन घर रो कह्यो, थे गांव धणियो पण बारे थाने कमावण ने तो जाणो पड़ी। हवे। हैंग गांव रा गया है, लोग गया है। हाँ, तो अपने तो थे ही जाओ बारे कटी धंधो करो। बैठो जाओ। घरे बैठो हमें धके को। सही बात। तो गुमना जी ठाकर आपरे घर रवाना होया। अरे। अन बेतो री बेला आपरे घर री स्त्री ठकुराई ने कह्यो, घरे कोई 2 रुपया वे तो देख। हाँ। जाओ कठी दूर, आ तो है कोनी, जातो ही धंधो लाग जाओ। ना हो भाई। धंधो कठे? खर्ची सही है रास्ते में। जावो, एन उठे गयो कोई धंधो मिल तो धंधे ही लाग। अरे। 2 रुपया अगर गुमना जी कने वे तो आप कठी व्यापार ही कर सको। हाँ। तो ठकुराइन पतिव्रता ही। पतिदेव कह दियो तो कहूँ यो। अरे। आपरे पेटी रे मो जो 4 रुपया मिलिया। जेड़े भले खड़ूंजो कियो, 1 रुपयो भले मिलियो। अरे। एन भले बीजोड़ी पेटी में जो 1 रुपयो भले मिलियो। भले मिलियो। 6 रुपया मिलिया। एन लान आपरे पतिदेव ने कह, लो पतिदेव, ए 6 रुपया। एन ए 6 रुपया लेन जावो। हवे। एन थोरे जो काम आए। ठाकरो मन में विचार देख्यो, आपे 6 रुपया घरे है, 6 रुपया लेन जाओ। हवे। तो घरा कहूँ करी? हाँ, ए लारे के करी? अरे तो 2 रुपये री जरूरत पड़ी कि नहीं पड़े? पड़ी। तो अपन हैंग रुपया लेन जावणो को नहीं। नहीं। ठीक है। आप 2 रुपया लेन ठकुराइन ने पासा दे दिया। ए 4 रुपया लेन आपरे जेब में घाल दिया। ठीक है। अब जेब में परा घाल गुमना जी ठाकर है जो होले होले रवाना होया। हवे। मालवे? हाँ, मालवे हमें रवाना होया, आपरे कोई धंधे वास्ते रवाना होया। हवे। कठे मार्ग में जाओ, कोई गांव में जाओ, धंधो मिले तो उठे धंधो करो। हवे। जाओ ठा पड़े। हाँ। एन अठे गांव में बैठो तो हमें काल पड़ गयो, धंधा तो है कोनी। अठे कोई उद्यम ही कोनी भाई। एन कहीं उद्यम करो तो अपन कहीं मिले, उद्यम कियो बिना तो कहीं मिले कोनी। पेट भरिए कोनी। अरे। अब रवाना होया, बेवतो, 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 अड़ने सुनसान जंगल आई है। अरे। होंगो के नहीं हो कोनी। ए, हमें टाइम कहूँ हुई है? टाइम तो हो गया सा, 2:10। 2:10 होया है। एड़ो बेपार रो टाइम हो, दन माथे आयो। हवे। ठाकरो देख्यो, होंगो ही कोनी, कोई गुमने जी जेड़ा हाथे परा मिले नहीं। हाँ, हाँ। वाताड़ू। तो होंगो परो वेन दो ही है जको होरा जावो। हवे। ठाकर यूं बेता बेता जावे, आप जणो पहाड़ू एक मार्ग आयो, हवे। एन उण मार्ग मारे बारहठ जी आवे। हाँ, हाँ। बारहठ जी मार्ग आवे, बारहठ जी बूढ़ा आदमी हा। थोड़ा जो कोई बूढ़ा आदमी हा, बारहठ जी आदमी ने देख्यो के हमें कोई मिनख है। ठाकर साहब ही उभा रिया। आवे कोई मिनख आवे, आवे। क्योंकि मिनख आरू मिनख तरसतो। अरे मिनख यो भरी जातो, आंखों में पानी आवतो, मिनख मिलतो जणो खुशी रा आंसू आवता। अरे पगे जाता लारे कोई। हाँ, पग मिलता तो पगे जाता। पगे जाता। अब ठाकरो रोमा सोमा किया, एन बारहठ जी रोमा सोमा किया, गले मिलिया। अरे। हेंदोण काढ़ी। हाँ, हाँ। पण हेंदोण ने मो वर तल्लो बल्लो ही मिलियो को नहीं। ये नाम ठाम तो पूछ्या, हाँ। ठाकरो ने पूछ्यो, थोरो नाम कई है? मारो नाम जयसी। हाँ। बारहठ जी ने पूछ्यो, थोरो नाम कई है? बारहठ जी, मारो नाम तो दशरथ दान है। हमें बारहठ जी, ठाकुर जी, ठाकर दो आपस रे में बातों करे। एन ठाकरो रे तो आप जणो होंगो ही सही तो। हवे। एन ठाकरो ने होंगो मिल गयो। अब थोड़ी बहुत बीघो बुरा बुआ अन बारहठ जी तो आपरे सुपी साधी। यानी मुन पकड़ ली। हवे। बारहठ जी बिना फालतू एक आखरी बोले को नहीं। बारहठ जी गुमना जी बोला बोला ठाकरो रे हाथे हाथे बेवे। हवे। ठाकर ही मार्ग मार्ग जावे। ओ भाई बेवतो बेवतो ठाकर देखियो भाई बारहठ जी बोले कोनी, कारण कई? ओ पे कई कहो तो नहीं। एन बेतो बेतो ठाकरो कहो बारहठ जी, आपे बोला बोला जावो न कोई एड़ी बात करो कन। तो अपनो मार्ग होरो कटी। हाँ, रस्तो होरो कटे, बतलो है। मैं ही कटी मजूरी माथे जाऊं, एन हमें तो कोई कने मजूरी है नहीं। हवे। एन इयो मून पकड़ी उड़ी जाऊं, कोई रस्तो ही को कटे नहीं। हाँ, सही। आ मून अपने आप जाणो है जको थे छोड़ो, एन कोई बातड़ी हुणा दो हकरी। हाँ, जको आप रस्तो होरो कटे। बारहठ जी बहुत बड़ा ज्ञानी मिनख हा। हवे। बारहठ जी कहो ठाकरो, बातों रा पैया लागे। बिना पैयों बात हुणाई कोनी। ठाकरो मन में विचार देखियो, रुपया है स्यार कने। हवे। आज तो देखो, कागज रा नोट हालन ढूक गया। हवे। पहला रुपया केड़ा हालता? सोंदी रा। सोंदी वाला छिक्का। हाँ। भूणिया रुपया हालता। हाँ। 4 रुपया कने, बारहठ जी बात रुपयो बिनो हुणावे कोनी। बात हुणाओ की करे? ठाकरो कहो बारहठ जी, रुपया ही देवो, बात तो हुणावो। हाँ। तो बारठ जी बोलिया, किता रुपये री हुणाऊं? हवे। रुपये री, 2 रुपये री, 5 रुपये री, 10 रुपये री, 50 रुपये री, 100 रुपये री? केड़ी हुणावणी? के बातों ही अलग-अलग भाव री है। के हाँ, बातों तो अलग-अलग भाव री जे। ओहो। हैंग बातों रे कोई हागे पिया थोड़ी लागे। ना, एक लागे कोनी। ए ठाकरो के तो करोड़ रुपयों री बात वे पसे बाई बात है थारे कने? के हाँ सा। है। करोड़ रुपयों री बात है। हाँ, हाँ। लाख रुपयों री? के हाँ, बात तो लाख रुपयों री है। हाँ, थे हुणो जड़ी है मारे कने। के ओ बारठ जी, थोरे कने तो मूंगी मूंगी बातों है, रुपया है कने कम। कई बातों रा भाव उतार चढ़ाव वे? हाँ, हाँ। के ओ ठाकरो, उतार चढ़ाव तो को वे नी। पण नी है तो थोरे हारू कम ले लेवों। एन थोने बढ़िया लाख रुपयों री बात 1 रुपये में हुणा देवों। ठीक है। पण देणा पड़ी। हाँ, हाँ। ई बात नहीं हुणा। हाँ, इयो फोगट में बात हुणाई जाको। हाँ। एन फोगट रे में बातों हुणाओ, कुण हुणे? हाँ, सही बात। हैं? एन बिण में ध्यान लगाए पे लागुड़ा। एन पे लागुड़ा होया नी। हाँ। एन उणमें पूरो ध्यान राखी। ध्यान। देखो, घूमदास जी, अभी जागण माथे जाओ। हाँ। एन फोगट रे मो कटी परा जाओ, तो लोग हुणे ही कोनी, के तो फ्री हता न परा आया। हाँ। एन हागी 2 रुपया रो खर्चो करायो वे, न हकरो माइक सेट मंगायो वे, हाँ। एन ढोलकिया न मंजीरा वाला न हैंग वड़िया मंगाया वे। एन पसे उठे गया वन के ओहो, ढोलक वालो खोटी वेन, मंजीरो वालो खोटी वेन, ए साज बाजा लावड़ा ई जी पड़िया, गाओ गाओ हैंग हुणो मैं के। हाँ, एन कलाकार ही मोटी के भजन हुणो, नुआ हाँ। कलाकार है। तो गुमना जी, ठाकरो कहे 1 रुपयो देवों। एन बात बढ़िया केड़ी हुणाओ, लंबी हुणाजो थोड़ी। हाँ, हाँ। छोटी मत हुणाजो। हवे। इयो नी थी झटके नारणो कर दो तो मारे काम नी आवे। हाँ, पूरी माने हुणावणी। बात बढ़िया हुणाओ, थोरी जिंदगी रे मो काम आवे। तो ठाकरो कहे बारठ जी हुणाओ। हवे। 1 और रुपयो। ठाकरो 1 रुपयो दियो। बारठ जी बोलिया, देखो ठाकरो, हिदुर जाओ? हाँ। जाऊं तो कोई धंधे हूँ। अच्छा, धंधे जावो? के हाँ। देखो भाई, थे धंधे जावो न कदी पांच मिनख थोने हेलो परो करे। ए थोने कोई काम बढ़ावे, तो उण पांच मिनखों रो काम कर लीजो। ठीक है, ना मत दी। हाँ, न कदी ना मत दीजो। जे थे पांच मिनखों रो थे ना दे दियो न कहणो लोप दियो, हवे। तो पछे थोने भगवान ही नी बसा सके। हाँ, हाँ। के आ बात तो मैं सदैव ध्यान राखूं, पांच मिनख बैठा होया न दो-चार मिनख बैठा होया, हेलो करी तो मैं उठे जरूर जाऊं। एन बोरो कहणो मोन ले। ठीक है। ठीक है बारठ जी, हमें बात हुणाओ थे, मैं मोन लेऊं कहणो। इतनी ही बात। अब बात तो पूरी हुई। अरे बारठ जी, 1 रुपयो दियो। बात दे दियो। कई तो थोने बात मोटी हुणावणी। हाँ। कहो ठाकरो, आ तो बात थोरे जिंदगी बनावे जड़ी है। हाँ, हाँ। एन बात रो याद राखजो। हाँ। घंटे भर तो भले बुआ ठाकरो ने बात री बायड़ आई। ठाकर बातों रा बहुत बड़ा शौकीन है। कहो बारठ जी, एक बात भले हुणा दो। बारठ जी कवि हा पण ज्यों रुपया देता जो उण हिसाब हूँ बात हुणावता। के बात घणी हुणाओ, हुणाओ क्यों को? हाँ। रुपया लागी, देवो रुपयो, ए ओ रुपयो। हाँ, हुणाओ। बात हुणाओ थे। पण पहले के जड़ी नैनी मत हुणाजो। बात कई मोटी हुणाजो। हाँ। तो कई मारो टाइम पास हो रो वे। हवे। बारठ जी के ठाकरो, टाइम पास हारू बातों तो मारे कने है नी। मारे कने बातों है जिकी जीवन रे में काम आए। तो हमें हुणाओ तो खरी, रुपयो दियो थोने। के देखो परदेस जावो, एन कटी धंधे माथे जावो, अन धंधे लागणो सावो, तो थे बिना पेट रे आदमी रो कदेई वायबो मत करजो। वायबो कहने के व्यवहार मत करजो। एन दो जणों ने पूछ अन परख अन पसे उणो व्यवहार करनो। उणो व्यवहार करनो। सही। एन सीधो ही थे व्यवहार कर लियो, तो थोरे में धोखो 100 टका होई। सही बात। एन थोने कुण नी बसा सके। अरे। कहो, अण बात रो तो पूरो ध्यान राखूं, पण हुणाओ बात। कि बात तो पूरी होगी। हेलो। अरे बारठ जी, रुपयो दियो रे मैं थोने। बात पूरी कर दी। के रुपयो दियो तो रुपयो री बात कोई कम थोड़ी, बात तो लाख रुपयो री ही। अबे। एन मैं तो थोने रुपयो में दीनी है। हाँ। एन आ बात तो बहुत बड़ी कीमती है साहब। कहो बारठ जी, हमें तो भले कई हुणाओ कन। रुपया लाख। अब पहले रुपयो में तो एक बात हुण ली, कदी पांच पंचों रो कहणो कीजे। और दूजो रुपयो दियो जनो कहो, पेट पूछन वायबो करणो। हाँ, ये व्यवहार नहीं करणो। कहो बात तो भले हुणनी, लो रुपयो दूं, बात भले हुणाओ। 1 रुपयो भले दियो। 4 रुपये ही हा ठाकरो कने। एन तीजे रिपिये री बात हुणाई। कह्यो कदी अब की परी पड़े, अब की परी पड़े तो थाने कऊं करणो, गांव रे मों पूछ लीजो। गांव रे मों पूछ लीजो ने, गांव रे मों हेंगूं सतुर आदमी वे नी, उण आदमी ने जान बात करजो। ठीक है। एन थाने उण अबकी हूं बारे काढ़ दे। ठीक है, पार कर दे। हाँ, घणा रा पंच वे न पंचों कने गया तो थे उठे ऊबरो लको। पंच न्याय करने खपी, वे तरीके हूं बात करी, जड़े थोरे बीन भारी हो जाई। इण वास्ते थे कईं करणो, सतुर आदमी रो संग करणो। हाँ, हाँ। ठीक। अब घंटो परो बुआ न ठाकरां रे उम्मीद भळे बात हुणी। के 1 रुपयो जेब में रियो, ई काढ़ दो। बढ़िया बात हुणाई, करो जीवन रे मों काम आई तो कईं ठा। कह्यो 1 रुपयो भळे दूं, बात हुणाओ थे। बारहठ जी जाणकार। एक बात भळे हुणा दो। के बात हुणाऊं, बात क्यों को हुणाऊं? बात हुणा देऊं। तो हमें लो हुणाओ कन। देखो, कदी गिरी परी आवे, एन हाथ में शस्त्र धारण परो करो, तो चार पांवडा लारे जा, एन पछे जान बार करणो। ठीक है। सीधो जान री आवती है जी बार मत करजो। हाँ। कदी थोरे हाथ ऊंधो काम जावेला। री आवे थे कईं उण माथे अगर थोने वार करणो है, भले आगले ने मारणो वो, 4-5 पांवडा पासो जा, एन पछे हाको कर, एन हमें उणने खड़ो कर उणने मारणो। खत्म करनो। हाँ, उण जगह थोरी हार कदी नहीं आवे। ठीक है, मैं स्यारी बात और ध्यान राखूं। बारहठ जी कहे, भले ही हुणी, हुणी तो है, पण पइया कोनी। रुपया स्यार ही आ कने। हाँ, 4 रुपया मैं थाने दे दिया। तीन तो दे दिया, रुपयो रियो एक। ना, 4 रुपया दे दिया। दे दिया स्यार ही? हाँ। हाँ। पहले रुपये री बात हुणाई। हाँ। कि भाई थे परदेस रे मों जावो हो। एन उण जगह पांच मिनख कदी हीलो कर दे तो वोरो कहणो मानणो। हाँ, लोपणो नहीं। हाँ, दूजे रुपये रे कोई करणो थाने, पैठोड़ो आदमी है, उणूं वायबो करणो। बिना पैठ रे आदमी रे हाथे वायबो नहीं करणो। ठीक है। तीजोड़े रुपये री बात हुणाई, गांव रे में सतुर आदमी वे, उणरो संग करणो, कदे थोरो काम पड़ जावे तो। हवे। और चौथोड़े रुपये री बात हुणाई कि किणी माथे री आवे तो 5 पांवडा पाछो जान पछे बार करणो। हाँ। ए 4 रुपये री चार बातों हुणा दी। हुणा दी। अरे। अब आगे बेवता बेवता जावे, एक मार्ग टलियो, बारहठ जी रवाना होण ढूका साइड में, ठाकरों कहे दूर जाओ। बस हमें होरा घणा जाजो। एन मारो फलाणो गांव है, कदी काम पड़े तो मने भळे याद करजो। ठीक है। मैं तो हमें जाऊं। मारे इतनी बोई थोरे भेळो बेवणो। मारी बतलो ही, थोरी बतलो ही। ठाकर मन में जाणे, मारे तो बतलो ही, थोरे तो कमाई हुई है सा। हाँ। थोरे बतल कहनी हुई। हाँ, थोरे बारहठ जी री तो कमाई हुई। बारहठ जी री कमाई। पर ओमा सोमा का नापा आपरे मार्ग गया, ठाकर तो आपरे आगे आगे बुआ जावे। हवे। बेवतो बेवतो आपरे गांव ठाकर आप जणो कोई 50 कोस दूर गया। हवे। अब ठाकरों रे कोई काम लागणो, एक गांव रे मो गया। रात रात गांव बारे दाव जटी ओलो लेने हुता रिया। ठाकरों ने डर तो कईं हो कोन, हाँ। डरता कोन, कन तलवार ही। हाँ, हाँ। दिन उगो 6 बजे री टाइम, हियाळे रो टाइम हो। एनो ही पड़े। ठाकरों रे माथे ओढ़ने हो काबू, ठाकर माल मोटियार हा। हवे। बॉडीगार्ड हा। उण गांव रे मो जावे, देखो अठी अठी कई दुकानों रे धके, सुबह तो इतने बेगत हुनियाड़ी वे बाजार रे मो। हवे। रात रा कोई उठे बणजारे रिपोर्ट आई। हवे। एक कोई आदमी हो जको उण बणजारे रे हाथे वो बीमार पड़ गयो। हाँ, हाँ। आयो कोई गांव रे मो सामान लेवणे ने उण पेट दुखणो आयो। हाँ, हाँ। पेट दुखणो आयो, एक हेठ री दुकान रे आगे बैठो रियो। हवे। एन सेठ जी शाम होती उणने कह्यो, कईं हुयो भाई, अठे क्यों बैठो? कि मारो पेट घणो दुखे सेठ जी, गोली वगैरह दो। एन हेठ गोली दी को। एन हेठ तो दुकान मंगल करन गया, वो आदमी उठे बैठो तो रात रा खत्म हो गयो। हाँ, अच्छा, दुकान तक गई। उणी दुकान तक आदमी खत्म। अरे। एन उण बणजारे रिपोर्ट रे हाथे आदमी घणा जको इण बात रो ध्यान रियो कोनी। एन बार दूर जाणो अन बे तो आपरे हाँ, बळद रवाना कर। बळद लदी जको बे गया। वे गया परा अठीने दिन उगो। दिन उगो सेठ जी आया तो आदमी है जको सेठ जी दुकान धके हुतो। वो राते गोली मांगी नी, दवाई मांगी, जको ही आदमी सेठ जी दुकान धके हुतो। ठीक है। सेठ जी री दुकान धके वो आदमी हुतो, सेठ जी देखियो रे आदमी तो हुतो अजी। एन हमें तो 8, 8:30, 9 बजे दुकान आदमी बैठो कोई। जागे कोनी। जानियो, कह्यो, भाई साहब बैठा हुजो। पण भळे भाई साहब मोत है ही कोनी, बैठा कोनी। हाँ, आदमी खत्म हो गयो। आदमी खत्म हो गयो। सेठ जी होळे देखियो तो आदमी री मोत हा ही नी। एने सेठ जी री तो आ डग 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 धूजणी लागी। राते गोली दी वे तो आदमी गोली लेन जातो परो। हाँ, तो मरतो नी। एन आपे गोली दी कोनी, आदमी खत्म हो गयो, हमें काई करो? एन हमें गांव रा हेंग आपणे दोळी होई के इण आदमी ने थे मारियो, मैं तो इण आदमी ने मारियो कोनी, पग कर दिया। ओए। सेठ जी हमें बूटे कोई स्टाफ हो जकने लोकियो, 8-10 जणा भेळा होया गांव रा। हवार रो 9 बजे रो टाइम। हवे। के आदमी तो खत्म होड़ो न, हम करो काई, आदमी रो अंतिम संस्कार करनो। पण लेन कुण जावे? हवे। एक जणे ऊंसायो हाले कोनी। अण आदमी ने कुण लेन जावे अंतिम संस्कार करनो? जड़े अठी अठी जो जड़े ठाकर दन उगती उण गांव में प्रवेश हो गया। हाँ, हाँ, बारठ जी। ना, ठाकर, बारठ जी तो आपरे मार्ग गया परा पहले ही। हाँ। ठाकर उण गांव रे मो गया, ठाकर ने कोई ओळखे नी, ठाकर रा भाई मैला हो गया, दन घणा हो गया, बेतो बेतो। एक आधी पोशाक ही पण धोवे कठे, वारी माथे पैरी, एन गाबा मैला हो गया, धोती मैली हो गई। अरे। ठाकर ने उण गांव में कोई ओळखे नी। चार पांच मिनख बैठा उठे दुकान रे आगे, हेलो कियो, ओ भाई साहब, अठे आजो। ठाकर देखियो कोई जाओ, हमासार पूछी, कोई धंधे लगाई, धंधे लाग जाओ हमने को। हवे। एन उठे गया न कहो, कियो गांव है? मारो तो गांव अठो दूर है, अठे कोई धंधे वास्ते आया। तो धंधो मैं दो थने। ठीक है, मारे घणो ही। बोलो। वो आदमी है जो खत्म हो गयो। इणी लाश है जो थने ठिकाणे लगावणी। ठीक है। एन थने दो मैं 5 रुपया। ठीक है। ठाकरो कहे, ओ काम तो मैं को करूं। काले मिनख देख दियो तो मने कहूं कही के मैं थारे भेळा हूं, मैं मोटे चार पांच जणा थाने कौन मोर कण कर लो। ठाकर ये विचार करण ढूका जड़े बारठ जी वाली बात याद आ गई। 5 मिनख कह तो काम कर लेणो। ठीक है, एकलो नहीं करनो। बारठ जी बात तो करी भाई, 5 मिनख कह तो कर लेणो, पण काम तो ऊंधो करो। पण ए मिनख है ना साक्षी, कर लो आप काम। एन 5 रुपया दिया, ठाकरो कहे हुआ काई कोनी, मैं लाश ठिकाणे लगा दे, शमशान घाट बता दो। के शमशान घाट तो काई कोनी, आगे नदी है जो कोई नदी रे मो थाने हरावणा है। ठीक है, मैं नदी रे मो हरा दे। अरे। अन ठाकर तो हेठा जको घाली बात उन्हें लेन उठो 5 रुपया लेन रवाना हो गया। मजूरी माथे गया। एन उण गांव बारले पाए कोई नदी, जो नदी रे किनारे जा नीसा उतरिया, कड़ियो रे मो खणन आवाज आई। उण मरियोड़े आदमी री। ओए। आवाज आई, ठाकरो देखे तो कड़ियो रे मो तो आ मोटी नोली बंधोड़ी। एन बा नोली खोल देखे तो 1000 रुपया भुणिया। ठाकरो कह्यो रे, वाह रे बारठ जी वाह, वाह रे बारठ जी वाह, वाह रे बारठ जी वाह। न्याल कर दिया। थे तो न्याल कर दिया। ओए। वाकई में मैं 5 मिनख रो काम कियो, थोरो कहणो कियो। हाँ। मारे तो दीवड़ो उगो आज। ओए। वाकई में लाख रुपया री बात ही। एन 1000 रुपया मने प्राप्त किया। हाँ, हाँ। वाह रे बारठ जी वाह। थे तो वाकई में बात कहूँ सुनाई है। एन बे 1000 रुपया लेन आपरे ठाकरो कड़ी और बांध दिया, उण लाश ने पाणी रे मो हरा दी। एन हाथ जोड़ प्रणाम किया, भाई देखो, मैं तो 5 मिनख रो कहणो कियो है। एन तू थारे मुकोतर पाजे, ओ तो धर्म रो काम है। देखो, आज भी गांव में कोई मरणो हो जावे, तो जाण मिनख जावी जी, जावणो चाहिए। हाँ। भाई, धर्म रो काम है। धर्म रो काम। अरे, आपे तो काले मर जावां, आपणे कोनी नी आवे तो? हैं? एक बीजे रे आएगी रीज है। हाँ, आएगी। एन जटी कटी मरणो हो जावे, कनी काम पड़े तो उन वास्ते समय देणो चाहिए। हाँ। समय रो बहुत बड़ो दान होया करे गुमना जी। दान है। और धर्म है। हाँ। सबसे धर्म है। अब ठाकरो कने 1000 रुपया न आया कमावणे। एन कटी धंधे जाओ तो 1000 रुपया कठे राखो? एन 5 रुपया भळे एक्स्ट्रा, ए तो खर्ची वाला है। ओए। काई कोनी जेब में पड़िया रही। सही बात। ए इतना कठे राखो? 1000 रुपया कठे राखणा रिया? ठाकरो देखियो गांव वो ठीक है, अटी कटी मजूरी लाग जाओ। अब ठाकर गांव रे में मजूरी राखणा रू फिरे, पण देखियो विचारे 1000 रुपया कटी हूँ। कने खर्ची वाला हा परा, कोई हेठ रे कने बैठा रे, कोई कटी बैठा रे, होज रे एक कोई गांव नगर उबारे कोई सेठ री मोटी दुकान ही। उण दुकान रे माथे सेठ जी आपरे हिसाब करे, अड़ने ठाकर जान सोमवार समय बैठा। हवे। के भाई थोड़ो नाश्तो पानी कर लो, बिदाम काजू ले लो। रात होरी निकली। सही बात, टेम बात होरी होई। हाँ। उठ जान बैठा, हेठो है जो कोई पूछ्या हमासार, कियो गांव है? मारो फलाणो फलाणो गांव, बहुत दूर में आयो हूँ। अच्छा। अब वे काजू बिदाम बारे बैठा खावे ने, हेठो देखियो काजू बिदाम खावे तो आदमी कई मजबूत हो, मजबूत है, मातवर है। हाँ। बीजो काजू बिदाम। हाँ। ए टेम रो हिदो रोटी हाथ को आवे ने काजू बिदाम कुण खावे? हाँ। एने हिसाब करते करते 8 आना वध गया। 8 आना वधिया, मुनीम ने के मुनीम, 8 आना आज वध गया, कहूँ कारण? हिसाब मिले कोनी, हिसाब मिलायो तो 8 आना जो वधे। मुनीम जी के वधणा नी सहीजे, देख, नहीं, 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 ओए गले रे में कोरा कोन। ए 8 आना वधे जको थू यूं कर, 8 आना री बाजरी ले सोतरे माथे नोख ना। कबू दे दो। कबू। अपने 8 आना घर में नहीं राखणा। क्योंकि अपने हक री कमाई अपने घर रहणी चाहिए, हक में बरकत है। सेठ जी बे 8 आनो ले परो न बाजरी ले सोतरे माथे दीनी। ठाकरो मन में विचार देख्यो। ठाकरो मन में विचार देख्यो रे आ बाजरी दीनी है। इणो मतलब तो ओ है, ए हेठ बहुत बड़ा ईमानदार है। सेठ जी बहुत बड़ा गजब रा ईमानदार है। अब कह्यो सेठ जी, मैं थोरे माथे विश्वास कियो, थे बहुत बड़ा ईमानदार मिनख हो। एन मारे कने है 1000 रुपया। थोरी ईमानदारी देखन मैं जको 1000 रुपया थोने हूंपणा चाहूं। ठीक है। ए 1000 रुपया मैं थोने हूंपणा चाहूं, मारे जरूरत हुई नी, जणो 1000 रुपया मैं मारे तो ले जातो। तो हुआ कहीं कोनी, दे दो। बे 1000 रुपया सेठ जी ले परा न आपरे गले रे मो राख दिया। एन ठाकर है जको मन रे मो नेसो कर लियो। 1000 रुपया अबे हेठ जी ने हूंप दिया, अन हेठ जी बहुत बड़ा ईमानदार मिनख है। अरे। एन अपने जको कोई होस करणो काम है कोनी। ठीक है। हमें जाओ आपे कोई धंधो करो। वाह भाई, ठाकर तो आपरे धंधे रे वास्ते रवाना होण ढूका, बेते बेते जको पूछ लियो। कणी पूछ्यो के भाई हेठ जी केड़ा के ईमानदार मिनख है। हमें पसे पूछ्यो। पहला पूछे कोई भी चीज रो भाव, चीज खरीदन पसे भाव नहीं पूछना। भाव पूछना पहला न पसे चीज खरीदनी। हाँ। हैं? गुमना जी, आप रुपया दे परा चीज तो लेना हो, पसे पूछो के अण चीज रा कहूँ भाव है? धगलो 5 रुपया कम बता दे तो पसे कहीं करो? ना, के काम आवे? खरीदियो पसे भाव नहीं पूछो। ठाकरो पूछ्यो के क्यों उण हेठ री पेट कीकर पूछो? मोरे इण गांव रे मो तो हेंगू कंजूस हूँ कंजूस न बेईमान हूँ बेईमान हेठ वही है। कहूँ बात करो, बात हासी करो। तो मैं उन्हें 1000 रुपया दिया, थोरा गया रुपया तो। रुपया थोरे पास आवणा है कोनी। ठीक है। अरे आ केड़ी करी? रुपया 1000 दिया मैं, थे को पासा आवणा कोनी, मैं तो 6 महीना अठे धंधो करूं। थे तो 6 महीनों री बात करो न, आज भले घंटे भर ऊपर जाजो परा, थोरा रुपया पासा परा दे तो मने कहजो। अब देखियो, हाथों हाथ पासो नहीं जाणो आपणे। अड़ने 2-4 घंटा होया, अंडेरो पोर होयो, दूजो दिन। एन अंडेरो पोर होयो, सेठ जी बैठा। जान सेठ जी रामा सामा किया, सेठ जी एनक ऊपर करे, नीचे करे, ऊपर करे, नीचे करे। बोलो भाई साहब, कहीं लेणो? अरे मारे लेणो कहीं कोनी। काले मैं थोने रुपया दिया ना 1000। के रुपया, केड़ी बात करो, के रुपया री बात करो? काले रुपया दिया ना 1000, मैं मारे कहूँ हमें जाणो घरे। कोई काम है ना हमासार आया जो मैं तो मारे घरे जाऊं। बे रुपया दो रा पासा। सेठ जी कहे रुपया किया जणो ठाकरों ने लाग गयो, ए रुपया तो गया। ए तो के मैं ओळखूं ही कोनी, काले दिया ना आज को ओळखे। के अरे हेठो कहीं बात करो, मैं थोने रुपया 1000 दिया काले। ए ठाकरों ने ठा पड़्यो रुपया तो अपना गया। एन हेठो मुनीम ने कह्यो, मुनीम बे सोपड़ा ला भाई। देखो कठे लिखोड़ा वे तो रुपया सेठ जी और भाई साहब रा पासा देता। जण ठाकरों थोड़ो यूं हो बंदियो, अपना रुपया तो लिखोड़ा है। लाया सोपड़ा, जो, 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 आते यार अपन कटी बड़े। नो आवे नहीं। एन कह्यो, थोरा रुपया तो लिखोड़ा ही कोनी, रुपया कने दिया? अरे मैं रुपया थोने दिया, रुपया मने नहीं दिया। नट गया। नट गया। ठाकरो देखियो, घणो वाद विवाद करो तो मामलो हो जाए गरम। एन मामले ने ठंडो ही रहण दो। एन उण मिनख भली बात करी, भली बात करी। एन वो आदमी बेईमान है, जड़े एन बारहठ जी री बात याद आई। ओ हो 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 हो। बारहठ जी कह्यो कि भाई पेट बिनो बाइबो नहीं करणो। आपे तो एठ पेट नहीं पूछी। हाँ। सीधो ही बाइबो कीनो न हमें अपने तो रुपया गया जके में कोई फर्क नहीं। एन बारहठ जी री बात तो डोरा डोर उतरी। हाँ, कूड़ा पड़े कोनी। बारहठ जी कूड़ा नहीं पड़े। वो न मती वो अपना तो रुपया गया। हाँ, आपो गिणनी नहीं करी बात। पण तीजोड़ी बात बारहठ जी री याद आई। कदी कदी काम पड़ जावे न कदी मुसीबत में परा फंसो। तो गांव रे में चतुर आदमी वे जिणने जान बात कर लीजो। वो थोने पार कर दे। ठीक, रास्ते कर दे। वो थोने रास्ते होई टका घाल दे, जके में कोई फर्क नहीं। कह्यो, आ बात बराबर है। पण हमें गांव रे में सतुर आदमी कुण है? काले मिलियो जको आदमी मने सतुर लागे, पण वो आदमी कुण है? हाँ। अठीने फिरतो, फिरतो, फिरतो हमासार पूछ्यो कि भाई गांव रे में थोरे कोई करण काजण वाळो? घणा ही पंच है, पंच नी, सतुर आदमी सहीजे। कणे कह्यो सोनी जी है, बूढ़ा आदमी है। हाँ। पहला तो छोटी दोई में आज तो खूब सतुर हा। हाँ। हमें है बूढ़ा, पण सतुरबाजी में तो थे मत पूछो बातों। हाँ, हाँ। आज ही जको एड़ी बात करे, एन धकले ने कितो ही नाराज होड़ो है तो उन्हें हंसा दे। हाँ, खुशी कर दे, हाँ। खुश कर दे। सोनी जी सतुर है, बीजो तो कोनी कोनी। बूढ़ा आदमी है, गांव रे में मानीजोड़ा मिनख है। ठाकर साहब सीधा सोनी जी रे घरे गया। राम राम सा। हाँ, आओ सा, राम राम। के गांव है? मैं फलाणो फलाणो गांव है। बोलो। एन गाल रे माथे हाथ फेर ने कह्यो, इयो कई हंसो कोनी, नी नाराज कीकर लागो? मुंडो कीकर उतरियो है? हाँ। एन जान नेसो होयो को, ए होनी जी अपनो काम कर ले। हाँ। वाकई में सतुर है। अपनो इतो नुकसान होयो, अपने हंसा दिया। के होनी जी मुंडो तो कई को उतरियो नहीं, थोरे गांव रे सेठ है जो रुपया जम कर दिया। के ना थोरा रुपया? के हाँ। कितना रुपया? 1000 रुपया। मैं पर में दिया हा। मैं देख्यो समय ना राखूं, पण थोड़ी देर पछे ही उण सेठ जी री कणी बात करी, जणो मने लागो कि रुपयो मारा हजम कर दे। मैं दूजे दिन जान सेठ जी ने कहे, रुपयो पाछो दो, सेठ जी नट गया। के रुपया थे दिया। कना दिया? नामो जोयो और कई होंग करया। एन होंग परा कर रुपया तो मारा हजम कर लिया। अरे। रुपया सेठ जी मने पासा दे दी। होनी जी के रुपया थे दिया? के मैं रुपया मैं दिया। तो रुपया दिया तो आज तो नेसो कर लो, रोटी पानी जीमो मारे अठे, कोई बात रो होश नहीं करनो। हाँ, हाँ। थे तो जलसा करो, काले थारा रुपया मैं पासा दिरा देऊं। हाँ, हाँ। ए नेसो होयो, वाकई में अपनो काम होनी जी करा दे। कर दे। एन रात रा सोनी जी रे घरे ठाकर साहब उतान, ठाकर साहब रात रा जज किया। साहे कोणी कई कर ले, रुपया ऊपर पासा देखो। रुपया सेठ अपना खाई क्यों? नट जाई, कोई फर्क नहीं। रुपया बहुत बड़ा दोरा आवना है। एन बारहठ जी रो कहणो मान्यो हो तो उन्हें रुपया नहीं दिया, वो ठीक रहता। इयो जके एन होनी जी नींद खुली, होनी जी हुणियो आदमी रुपया दियोड़ा। रुपया नहीं दियोड़ा हो तो आदमी जकत नहीं। आदमी जके रुपया आदमी रे दियोड़ा, एन आदमी रुपया देना पड़े। वो बहुत बड़ो दुखी आदमी लागे। होनी जी आपरे हुता दन उगान ठाकरों कहे, ठाकरों, लो अमल बीजो लेवो। के अमल नहीं लूं, मने कई नहीं भावे। सोनी जी माडी अमल दियो, लो रो थे। एन पसे हालो आपे। 100 रुपया दे रहा। के थे रुपया कीकर दे रहा हो, मारा रुपया कीकर आई? के होश मत करो। थे थोरे मैं हूं पहला जाओ। मैं हूं 10 मिनट पहला जान सेठो रे माथे रे में बाल तो एक ही है कोनी। घोटो पकड़ लीजो। एनी पगरियो हेठो वालो आपरो ले, तीन चार एक माथे रे में टाट ही टाट कूट दीजो। हाँ। जड़े हूँ आऊं जणो छोड़नो, पहला हेठ जी ने छोड़ना नहीं। ठीक है। मारजो मती हो। थे तोरे होले होले पोसा पोसा टाट रे में ठोक दीजो, घणा ही दोरा लागी सपल। एन सेठो री सपल, सेठो री टाट। थे तोरे कूट दीजो, मैं आऊं जणो थे छोड़ दीजो। हाँ। हूँ थोने पूछूं, थे क्यों कूटिया, जणो थे मने कह दीजो, मारा रुपया दियोड़ा पासा को दे। जणो हूँ पूछूं, कितना रुपया दियोड़ा? थे कहजो कितना? 2000। 2000 रुपया दियोड़ा। अन रुपया थोरा हूँ दिरा दे। ठीक है। वाह भाई। अगले दिन कोन होनी जी सा पानी ठाकरों ने पाया, आप ही पीना, ठाकरों ने कह लो, हमें बोणी टेम थे तो जाओ परा। सीधा गया हेठ रे दुकान में, कहो हेठो रुपया दोरा। के रुपया किने दिया रे भाई, थने मैं ओळखूं ही कोनी। सेठ जी दोरा कन, भला वधो कन। के तू आगो रे, सुबह री टाइम बोणी खराब करे। बे हेठो वालो सपल परो ले, एन हेठो रो झाली है जो कहीं गाल काबू। एन टाट रे में तीन, चार, पांच सपल ठोकण ढुकान हेठो कहे रो, मारे रे मने, मुनीमों ने कहे छोड़ाओ कन। मुनीम नेड़े आवे, ठाकर थोड़ा हेठा बॉडी गार्ड पे टल्लो दे दे ऊंधा। कहूँ ठाकर तो कनी कूटता ही कोनी हेणा मिनखा। पण रुपया 1000 हजम कर दिया ने होनी जी कहे जणो काम गियो। जड़े होनी जी दौड़ता दौड़ता आया, अरे कूटो क्यों भाई हेठ, मारे गांव रे में तो भला मिनख ही जे। हाँ। कनो रुपयो ही राखे नहीं, व्यवहारिक मिनख है, अने थे कूटो रियो हेठ जी ने। एन होनी जी ने ठाकरों के थोरे व्यवहारिक वेला, मारा रुपया 2000 खादा। खादा कदे? पर मैं दिया 2000 रुपया ने हजम कर दिया के मैं ओळखूं कोनी हो। हाँ, रुपया तो मैं कूट ले छोड़ूं कोनी। होनी जी वस में पड़्या छुड़ाया, हेठो की कर? के 2000 को तो कितना रुपया? 1000 रुपया। तो 1000 दो कन पासा। हाँ। क्यों दावे जको री हाँ, बदनामी करो, थोरी बदनामी वे नहीं, नहीं होई। 1000 रुपया पासा दो रो, आप रस्ते जातो रे। हेठ जी गया जो 1000 रुपया गिणन ठाकरां ने पासा दे दिया। ठीक है। एन होनी जी कह्यो, थे थारे 1000 रुपया आया? हाँ, हाँ। के हाँ, मारे आया। तो हमें थे थारे जाओ परा। रस्ते जाओ। रस्ते जाओ। ए उठे ने रवाना होया होनी जी रे घरां में। होनी जी बोला बोला उठूं आपरे घरे गया, होनी जी ने राम राम किया, होनी जी वाकई में थे नहीं होता तो मारे रुपया नहीं आवता। हाँ, हाँ। के हमें थे तो भले घरे जाओ, थारे कमाई उड़ी क्यों, हाँ, मिनकों ने हूंपो। 1000 थोड़ा, 1000 खूटे आप उनके, पांच मारे जेब में पड़े। थारी जिंदगी में को खूटे। हाँ। हमें 1005 रुपया लेन अठूं रवाना होया। अने बेता बेता मन में विचार देखे के चतुर आदमी कोम आई वाकई में। एक एक आखर लाख लाख रुपयों रो हो। हवे। बारहठ जी रो। अने बारहठ जी को कदी मिलने जाओ, एन मार्ग में बेवता बेवता बारहठ जी रे मिलने गया। हवे। एन बारहठ जी को रामा सामा किया, एन बारहठ जी ने धन्यवाद दिया, बारहठ जी थारा आखर तो मारे कोम आया। हवे। कोम आया कोनी, ध्यान राखजो, भले ही कोम आई। के तीन आखरां री तो पेसोण कर ली, सोतोड़े री जी मने कदी री आई नी, मैं कदी एड़ो काम कियो। जरूरत पड़ी। ठीक है। अब अठूं ठाकर रवाना होया, जिण दिन घरे पूगता नी, उण रात को उण ठाकरां रे गांव रे मों रावळियों री रमत आई। हाँ। के नट आया, आपरो खेल मोड्यो। हवे। एन ढोल बजावे, एन नृत्य करे, के अच्छो उसरंग हो। ठाकरां रे कहूँ एक लड़की ही, माल मोटियार 15-16 साल री। एन आपरी माँ ने कह्यो, माँ, ओपे हालो जको आज रावळियों री रमत देखने जाओ। एन अच्छो नृत्य करियो, ओपे देखो। माँ ने बेटी देखियो, ओपे जाओ, गांव रे मों मिनकों ने कनी ठा नी पड़नो चाहिए। ठीक है। बेटी कई कीनो, आपरे जको पुरुष रो वेश धारण कियो, धोती पहरी, एन धोती पहर, खमेस पहर, माथे पोती ऊपर बांध, साफो बांध्यो। आपरी माँ रे हाथे हाथे रात रा घड़ी भरी बे रमत देखने की। देखने की। अड़ने कहूँ गुमना जी, 4-1 बजे रे टाइम में बा रमत पूरी हुई। हाँ, हाँ। एन माँ ने बेटी सीधी घरे गई। आप जाणो, बेटी आपरा कपड़ा चेंज किया कोनी। हाँ, हाँ। आ धोती पहरुड़ी, एन आपरे हेजो ही जान माँ रे कने जोड़े मोसो डालड़ो, आप उठ होई। हाँ, हाँ। अड़ने ठाकर साहब घरे आया। घरे आया, अड़ने 4 बजिए बा धोती पहरुड़ी देखी कि वो आदमी कुण है? एन ठाकरां रे जको री आई री। तंबोळ आयो। तंबोळ आई ने एकदम तलवार उठाई, एन जान हुतोड़ों ने मार दूं। एन जेड़े बारहठ जी वाली बात याद आई, 5 पांवडा पासो जा, एन पसे री काढ़नी। ठीक है। 5 पांवडा पासा जान खेंकारो कियो अन ठाकरां रे घरूं जागा। के वो बेटी बैठी हो, थारे पिताजी आया। हाँ, हाँ। एन बेटी बैठी हुई, ठाकरां रे हाथ में तलवार नीचे पड़ गई। के वो वाह रे बारहठ जी वाह, मारे वास्ते देवता साबित होया। हाँ, हाँ। एन मैं 5 पांवडा पासा नी भरूं तो मारो आज घर खाली हो। हाँ, नुकसान होणो, कमी रहे। मारे जको बेटी ने, बेटी री माँ दोनों ने मार देता। अरे। वाकई में। सही बात। एन ठकुराई ने पूछ्यो, रे ठाकरो होयो कई? के होयो कई कोनी। थे 4 रुपया दिया, मैं 4 रुपया बारहठ जी ने दिया। ठीक है। 4 रुपया देन चार आखर लिया, हाँ। एन मारे इत्ता काम आया, बीजो है जो थने मैं मार देतो। हाँ, हाँ। पण आ मारी बेटी, एनो पुरुष रो भेष क्यों बनायो? के वो राते बेटी हरसड़ी के मैं रावळियो री रमत देखूं, जणो मैं देखियो भाई, लोग ओळखणा नी सहीजे। जणो मैं धोती न खमेस न साफो न पहरा लेन गई। अरे। तो बहुत ही बढ़िया काम कियो। पण मैं मार देतो, पण मारे कने कहूँ शब्द हा चार, उन शब्दों रे कारण मैं आज थारे हाथे बैठो हूँ। वाकई में मारो जो बसाव होयो। बराबर। जटे जटे मारे में अबकी पड़ी, दिक्कत आई, उन जगह मारे बारहठ जी रा शब्द काम आया। काम आया। देखो गुमना जी, अब ठाकर साहब आपरे गांव में आराम रेवे। हवे। एन उन वर्ष जको बढ़िया अच्छो जमानो आयो। एन बारू लोग पासा गांव रे मो पलायन करन ढूका। अरे। गांव रे मो खेती करी, हाँ। बड़ो अच्छो जमानो आयो। वाह। एन आराम रेवे, एन खाया पिया राज किया। वाह सा, तो गुमना जी, वाह संभा जी, वाह, देखो, बहुत बढ़िया हुणाई बात। ओ जबान है नी, हाँ। जबान रे माथूं आखर निकले नी, आखर री बहुत बड़ी कीमत है। है। पण आखर बोलणो आणो चाहिए। बोलणो आणो चाहिए, जाणकार धके होणी चाहिए। हाँ, हम जाणकार होणो चाहिए, कई आखर ही बोलणो आणो चाहिए। हाँ, तो उन आखर री बहुत बड़ी कीमत है। है। बोली एक अनमोल है, जो कोई जाणे बोल, ये तराजू तोल के तब मुख बाहर खोल। बोल। पहला मोली ताकड़ी हूँ तोल, पसे उन आखर ने बारे नोकणो, हाँ। जको उन आखर री कीमत आवे। आवे। तो बारहठ जी रे आखर री बहुत बड़ी कीमत ही, कीमत। और उन कीमत ने ठाकर साहब समझी। हाँ, हैंग ने ठा ई कोनी। हाँ, तो दोस्तों, अरे। उम्मीद करूँ आपने आ बात वीडियो पसंद आयो वेला, दा आयो वेला। अरे। अगर बात अच्छी लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और थोड़ी थोड़ी दोस्तों तक इन बात ने भेज दीजो। दोस्तों, पासा मिलाला एड़ी कोई नुई बात रे हाथे। जठे तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।